मतलबी जमाना। कौन सा मरी का दाणा सत्यानाशी। हैं? हाँ, भाभी। थोड़ी घणी शर्म लिहाज सै कोनी? शर्म? तू मेरी भाभी, तेरे गेल मजाक नहीं करूँ, किसके गेल करूंगा? तो भाभी सूं, न्यू के पाछे तै आके आंख मीची सै, कोई देखे? पिछाणा है, तन्ने पिछाणा तो कोनी। जी छोड़ो रे, तन्ने पहले हाथ हटा दिए मेरे। शुक्र कर हाथ हटा दिए। जब मेरे धोरै किमे धरया हो, तेरा भोभरा कोनी फोड़ूं रे मैं। एक बात तो भाभी, तू आड़ै एकली क्यों बैठी है? एकली क्यों बैठी? और क्या सोच में थी? 70 ढाल की सोच होया करे घर में। ठीक सै, तू बोल, के काम आया है? मैं न्यू कहूं था, कदे तेरे हाथ का चूरमा भी खुआ दिया करे, इन हाथां चूरमा बना के भगवान को। क्यों? चूरमा बना के खुआऊं तन्ने? तू के लागे मेरा न्यारा है? मैं देवर कोनी तेरा? फिर देवर सै तो चूल्हा में दियूं सा देवर ने। भाभी, कोई सुथरी बोल लिया कर। भगवान ने मेरी खातर भी किते बना के छोड़ राखी होगी, मैं ले आऊंगा। और फिर तू देखिए कौन मजाक करेगा तेरे गेल। हाँ, तेरे खातर तो भगवान हूर की परी तारेगा। रहण दे बुढंगड़े। भाभी, बूढ़ा ना कह दिए, 1 किलो है ना निकड़ू दूध भी पी जाऊं, चरड़ चरड़। खा पी तो जाएगा, काम के सै तन्ने और? खाणा पीणा और घर घर हांडणा। रांडा आदमी का, और बता, आगा हागै ना पाछा पूळा। भाभी, रांडा ना कहवै मन्ने। रांडा वो होया करै जिसकी लुगाई मर जा। मैं तो इब कुंवारा हूँ। ओ हो हो, डट जा कुंवारा, बूढ़ा हो गया। और इतनी उम्र आ पाछे ना उसने रांडा ए कहा करै सैं। तो तेरी कमी सारी आ। क्यों? तू करवा कोनी सके थी किते? तन्ने सोचनी चाहिए थी भई मेरा देवर कुंवारा है। और भाभी देख, अगर तू नहीं करवाओगी तो फिर करवाओगा कौन? सोच ले ना भाभी, किमे देख ले कोई सै तो एक आधी। तेरे हाण की तो है ना, राम ने बनाणी ए बंद कर दी। क्या तो मशीन बंद हो ली? हाँ। तो मेरे लिए मौसी ने कह दी, नहीं कह दी और जाम देगी। क्यों सी तूने ये बात आई जाके धोरै बैठ के बस है। एक बात, भाभी, एक बात बता तू मन्ने। दिमाग खराब करना आ जाएगा। तू बुरा ना मान्या कर मेरी बात का। ये तेरे सहारे मेरा इस घर में जी लाग्या रहे। बाकी टींगर तन्ने बेरा ना बोलणे कोनी देवे। ठीक सै, ना बोलण दे, तेरा तो इस मुंह को चिप्पी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करे सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछे दुख सुख की, रोटी खुआवे टाइम पे, ताता पाणी काढ के देवे, लत्ते धो री, आधी बार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्ने तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्ने क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचेगा आके ने। भीतर ना आग लागे भाभी, जित तू मन्ने न्यू रांडा कहवे, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है। ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई और घर बसा ले तेरा, क्या ना कोई ताने देगा। तड़कै भजा भी ल्यां ने, फिर थाम न्यू कहोगे के भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां हमें। म्हारे घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, और चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गत्तू पाजी है सपोर्ट में। देख भाभी। मन्ने घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्ने इज्जत चाहिए। ठीक सै। खोपरा खाली करना आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात नहीं, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करे घर में। जा ने, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे ने भी किमे कह ले, सारे सिर ना हो। मनीता सै, बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्ने एक भी ना तोड़े चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था। थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे न उड़ै। क्या की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारे हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमने शर्म कोनी आवे? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगे हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी, अपने दो बालकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी ना डाटेगा, जा ना अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागना था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरा बार को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै के बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? निकम्मे नै मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी ना। कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी राखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बढ़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा गई। अच्छा, मुरझा, फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आया। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा। सेहरा बंधवाओ सै, बांध दो उसके सर पे। तो तन्ने जरूरी सै इसके जड़ में खड़ा होना? अपना काम कर लिया कर, क्यां खड़ी थी अकड़ के। इसा ए तो चाचा और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो अड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो चाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा, इब एकदम देखते ही भाजे उसने। रहवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्ने बेरा घर में सै। बस तो फिर, तन्ने न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्ने सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमने न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपना सारा पांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसने तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसने लुगाई मिल जाएगी, के दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई में आवा लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरा है ना कूणिया खीं दूंगी। तो फिर उल्टी बात करने लाग रही है। कभी भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ आली। चाल जड़ दे। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम की भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है, कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना कर, इंतजार। ठीक तो, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी हिसाब में दूर रहो ना, इतनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो गया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इस आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात है। हाँ भाई, मुंह लागियो ना रे। रहेगा कि सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो, मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारे घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब में है जी। एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागे दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो। चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तारा, फुट गया दिल बेचारा। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए। जल्दी, जल्दी चल तू। मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, कड़ै गई? छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जाण मैं भी कोन द्यूँ। चल राजेश, दूध पीवांगे, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक के पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी गेला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कर देख भी। अर यो काला भूंड पड़ा है, तू नू चाहवै के अक तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने ऐसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं। दोनों बाहणां ने मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितना हाँ नहीं भरेगी ना, इतना मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर लो इसते ही। बात या मानत कर रखी है। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोन छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। सुन। नू कुकर पकड़े फिर? देख, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ै भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों के हाथ खोल के धर रखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गरम कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठा है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी दे के दे रांडा, तो भाई, ये चोट सारी आड़े लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा न तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए रे। दादे पोते का किसने बांट्या? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे की टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या रहा, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट की मरने का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। नी ना चल्या जा रामबीर और का, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाने, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होनी का, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वाह, जो अरेंज मैरिज। हाँ, वाह, अरेंज मैरिज। या करना सबसे बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबसे बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब ठप्पू मार के दे। जी करे इतना राख कर, जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं। ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता होगा। और मेरे तो यह बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर लियो, कर दियो। कर दे दादा, मन्ने तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्ने देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बे कह ली, मैं रहा, तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो माड़े हो, नहीं तो इब बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। तेरे जेल में कम तै कम यो रंडा का लेवल तो हट जाए। जा इब तो है ना, ए बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कर दी। न्यू आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक का गेला लह रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाह, मरी सुसरी भाई कोन देंदी। कदे तो मन्ने काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला है, तो कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्ने तेरे ती बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप ही मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर जाए। ठीक है। ठीक है। और इब तै पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे टेम भी ना मेरा, मन तो भी के हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़े क्या सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोनी दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है? भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े से पैसे चाहिए। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े जब मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए न्यू बता। मन्ने तो 1000 एक चाहिए थे। 1000 एक? तेरी मम्मी ताई तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्ने किसे आगे जिक्रा ही कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों करूँगा? हाँ, और देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्ने। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांधे तन्ने थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, 1000 सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे 10 ही। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ही, मन्ने लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बार कह ली मन्ने, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, फिर इब चाल जाए। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल जाए। ओहो, तो इतनी भी के तावल है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इबे क्यूकर, जब मेरे बालक तन्ने मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले, अर ना भड़क मन्ने देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्ने तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव, चाल एक काम कर, पहले तन्ने मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्ने घणा तकाजा है, ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चाले ना तो कद की कर लियो, जो काम मन्ने कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होनी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्ने तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। दिमाग खून पी रखा है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसमें किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देने वाली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ? ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो न्यू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ताईं दारू प्यान लग गया वो। हैं? हाँ। आकाश ताईं? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्ने मेरे ताईं कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो न्यू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। के कहा है उसने? के बताऊं भाभी, शर्म आवै मन्ने। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्ने न्यू सुनी है। फिर चाहो के? अरे 5 किल्ले हैं उस बुढ़ा के, ब्याह दे, कम तै कम आड़े घर में तो सुख शांति तै रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोनी टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोनी कही जा। अच्छा, बावळ आली बात करे, वहाँ तावली सुर ला। काम की बात करण दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ ही। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। अर फिर न्यू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ल्यां का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहणा लेके आया था, तमने अपनी बातां में फंसा लिया मैं। इसने फंसाणा कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाणा कहवै है। अर तू न्यू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जाएंगे अक ब्याह कर राख्या है। Our new new दूसरी लुगाइयां का पाछा हांड्या करता, पाछा तो 100 इल्जाम लागेंगे, बेरा है ना के होया करे। अर म्हारा भी पैंडा छूट जाएगा ना। तो तू न्यू सोच, आकाश है बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरा भाई का भी नाम करवा सकै है, पर इसने तो चाहिए लुगाई, अर यो न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया तुमने तो मेरे। कह्या करे रे, न्यूए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करे है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो अलबाद नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वो अलबाद करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने के मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला तो किल्ल्यां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछा है ने, लगाम घल ज्या माणस का, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तै। अर ऊँ भी बेरा है, थारे किल्ले जावेंगे, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है। समझ गया भाभी, मैं जाके, डील डन, ठीक, मैं जाके बात करूँगा। ठीक है। कर ले। Okay, thank you. Welcome. हाँ, हाँ, जानबूझ के करी है, घणी चर्चे हो रही है आजकल मेरे चाचा की। ये चर्चे तो होणे थे। वो मेरी शर्म लिहाज कोनी करे, बड्डी भाभी सूं, माँ बराबर होया करे, वो मन्ने किमी किमी कही जा, फिर मेरे तो साला डर सै, उसका थपेड़ मारूं मैं तो। ठीक सै, कट जाएगी रांद इस बात है। और पैंडा छूट जाएगा अपना भी। किते लेके चल जाएगा, तो अपने कम तै कम यो घर तो रह जाएगा। और ठीक। चल, चल, आजा, चाय बना ले थोड़ी सी। ओ मेरी मौसी का ब्याह हो गया, ओए, ओए, मेरा चाचा का ब्याह लिया, ओए, ओए। मेरा भाभी, ए, ए भाभी, आ जा ने। भाभी। हम आए तेरे, तू चढ़े मंडेरे। के कहवै है? देख ले, तेरे दुराणी ल्या दी है और तेरी नई सासू ल्या दी है, मिल ल्यो। मुड़ के ले ले। सही हो गया, चलो, ये काम तो सुथरा हो गया। सुथरा हो गया ना? हाँ। ये तो रांडा नहीं कहेगी। ना देवर, ये रांडा क्यों कहूंगी मैं? हाँ, इतना। भाभी। हाँ? उरे ना एक बार, buy one get one free है। एक आधा और हो तो। अच्छा, ठीक, ठीक। चल। ओ। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। नई चाची ल्याया है चाचा। चाची? किसी बात करण लाग रही है? चाची। चाचा, दिमाग ठीक सै के? हैं? दिमाग तो ठीक सै बेटा। माँ। हाँ। के हो रहे हो? अरे ठीक सै, जो कुछ हो गया, अच्छी बात सै। ठीक सै। हाँ, ठीक सै। और के? घर भर गया? हाँ। बढ़िया है। और कम तै कम मैं चाची का हाथ का दूध तो पी लूंगा। हैं? अरे मतलब यार, रसोई में का दूध पी लूंगा। तै यार, एक तो उल्टी ना समझा कर। आजा साली जी, अरे वाह। आइए। वो चाचा, थारा कमरा में जाओ। हाँ। मैं ल्याऊं थारी खातर किमे बना बनू के। कौन से कमरा में? वो बाहर आला। बावला कुत्ते नै काट राखे होंगे मैं। अगर मेरे माथे B लिख राखे हो, किते C लिख राखे हो है। वो तो हैं? कौन के? क्यों? यो कमरा है मेरा, और जो बेड सै ना, वो मेरा। इब थाम ए सो परले में। चाचा, चाचा। वो मैं मेरे घर तै लेके आई थी बेड है यार, कमरा मेरा है यो। कौन थी? किसी बात करण लागे, बालकां का कमरा सै। भाभी, अच्छा, ये बालक आए के मेरे? मेरे बालक कोनी आए? तो के ये बात? बालक रहेंगे, बड़े हो गए थाम ए। ठीक है, थाम ए परले कमरे में जाओ, भतेरे जी से ले ली थाम ए जिंदगी के। ये मन आ जा, निशानी के सुणन लाग रही। साली आजा, आजा। के बात, सारे इकट्ठे जाओगे कमरा में? इसने तो छोड़ दो बाहर ना चाचा। साली का के करोगे भीतर? मनीता। मेरा तो कमरा भी खुस गया, अच्छा पर्दा करवाया मन्ने तो। मैं तो न्यू सोचूं थी, अगले ब्याह होया पाछे ठीक है, सुधर जाएगा कम से कम, पर यो तो और दूना बिगड़ गया माँ। आग तो तेरे लग गई थी, हाँ। आगे। जो, जो, खड़ी हो ले। मरया कोनी जीऊं मैं पे, चल बाहर ना बैठ के रोण लागे। ब्याह तो करया हमने, तरसवान कोनी। मैं तो किमे कहंदा ही कोनी। तू बहू क्यां तै मुंह बना रही, रोण लाग रही है। उसका पेट में दर्द हो रहा है, दवाई दुआ लेनी पड़ेगी। तो बेटा डॉक्टर के ले जा ना। वो दर्द कोनी। तो? कमर वाला दर्द है। कमर का दर्द, फिर उसका बेड कमरा वाला। बेड वाला। अच्छा, पैड का? बेड। बेड? हाँ। अच्छा, सारा सौदा थाम ए। कुंडली मारण की सलाह थारी? मैं तो पलंग पे सो जाऊंगा, चल। तो आड़े सो, बस। तो और भाभी? थारे सही है भी। भाभी, बात सुने, भाभी तेरी बालक सै, नई नई आई है, उसका पूरा ध्यान रखना है। और मैं तो सारी चीज समझा दूंगा। वा साली आई है ना, भाभी अपने दहेज में आई है। कोई बात ना फिर। बहू ले आओ, ले आओ, दहेज में साली और भी आया। मेरी बात सुन ले चाचा। हाँ? सारी बात सहन हो जाएंगी। कमरा दे दिया है ना, कमरा में ले जा। चलो। मनीता, दूध पहुंचाइए म्हारे खातर। चाहिए दूध। न्यू सोचा थी, ये सुधर जाएगा, ब्याह पाछा लाल लाल ताली। ठीक सै माँ, पेंडा छुट्या, रोज रोज का सांग हो रहा है। तेरी कसम माँ, देखी पसीने इब तक कोन सूखे हैं। तो सारी रात होगी, माछरां जीणा हराम राखे। तो तन्ने एसी में सोण की आदत सै, और माछर तो जान बिना के हो रहे हैं, बारिश होया पाछे। तो तमने कराया है सांग भी माँ, किम्मे तो कोनी कही चाचा तै कि ले भाई कर ल्याया, क्यों कर ल्याया, तो ना कहाँ है, कोई मतलब नहीं। अच्छा, हम नाट जावां तो ये टाल कर दे रे, हैं? बेरा कोन था, क्यूकर कदे उस लुगाई ने किमे बोल्या, कदे उस लुगाई ने, न्यू तो टिक जाएगा कम तै कम। वो अपना कमरा में पड़ता, हमारी भी जिंदगी खराब करे था। भाई, तेरे तै फालतू तो मेरा जीना हराम हो रहा सै। भाभी। ओ। अरे बैठी है। और? ना, कोनी बैठी, बैठी। खड़ी है? बैठी है मम्मी। उठ लिए के तम बखत ते है ना? उठे कोनी, सोए कोनी सारी रात के। सोए कोनी? और? के बात है? के बात के? देख ये पकड़ का हाथ पसीना पसीना हो रहा है, इब्बे भी देख। हाँ, मतलब यार हो तो दिखा। फिर सारी रात होगी ना माछर सोण ने ना। मन्ने तो ऐसी नींद आई, नरम नरम गद्दा और ऊपर तै चाले एसी। आहा, पूरे हो गए मेरे तो। मेरी जिंदगी में पहली बार नींद आई। तन्ने तो आगी चाचा नींद, म्हारी तो नींद गई, म्हारी तो नींद हराम हो। तेरी क्यां तै होगी हराम? होए गई चाचा। खुश कोनी बेटा तू, मेरा घर बसा देख के? मैं इस तै खुश हूँ घर बस रहा, पर मैं इस तै दुखी हूँ कि मेरा कमरा छूट गया। ते नई बहू ने मैं बाहर पोली में लेके आऊं। तो हमने न्यू बेरा था, अक बालक एसी बिना कोनी रहवे, इन्ने आदत पड़ रही है, इन्ने नींद कोनी आंदी। एसी वाला कमरा चाहिए है? हाँ। पक्का? चाहिए है। या भी किमे पूछण की बात। बता दो, शर्त बता दो के है। किम्मे शर्त बता दे। चाचा तेरी कसम भाई मान लूंगा मैं। मान लेगा? हाँ। अपना आकाश है ना? हाँ। वो एक छोरी ने पसंद करे है। पसंद? हाँ। फिर के करूँ? करणा के उनका वो, करवा दे ब्याह। चाचा, तन्ने शर्म आई कोनी? मैं फिर कहूंगा, फिर नू का नू का है, ठीक है, इब नू और थुकवा दियो मेरे ऊपर कि छोरा इस तरह ब्याह करके ल्याया है। वाह बेटा, चाचा ने साची बात कह दी तो, छोरा कोर्ट मैरिज करके ल्याया है। एक बात बता ने, तड़के वो लेके भाज गया कितोड़ और वो टिंगरा मार दिया, फिर क्या बढ़ेगा? अच्छी लायक छोरी है और उनकी वा करवा दे। नू कौन मार देगा? अच्छा, लेके भाज जाएगा, लेके भाज जाएगा, भाज जाएगा, थुकवावेगा, थुकवावेगा, के करां और? विक्की। अरे तो थुकवाने तो पहले तू घर बसवा दे ना उसका। देख। तो फिर कमरा कोनी मिले इसी वाला। डट जाओ, मैं बात करूं। देख, तेरे चाचा बात तो सही कहो बेटा, जो ब्याह कर ल्याया। और आजकल तन्ने बेरा ही, ये खबरां में तो रोज देखूं, ब्याह कर लिया, नू चले गए, उड़े मार दिया, दे मन्ने डर लागे बेटा। लीले ड्राम, हाँ, हनीमून, देख। जहाज का कांड है, तू सारी बता दी थी। हाँ, भर ले ब्याह खातर। आपां नू, हाँ, वो प्यार करे है, ब्याह करवा देंगे, चिंता वाली कोई बात कोनी। फिर चाचा, कमरा पक्का? 100 की 100 तेरा। मैं तो सो जाऊंगा बैठक में अपने खाट घाल के। तो एक एसी बैठक में लगवा ले, क्यों दुखी हो रहे? पहला छोरा का ब्याह करवा देना। करवा दे। पक्का?